मुफ़्ती साहब ज़रूरी सामान जेको आहे खणी वञण जहिड़ो उनजो थोरो ॿुधाइजो। ज़रूरी सामान ॾिसो जेको सफ़र ते वञे थो आम तौर हज जा जेके ॾींहं आहिनि लॉन्ग पैकेज 40 ॾींहंनि जो हूंदो आहे, कंहिंजो 43 ॾींहं हूंदो आहे, शॉर्ट पैकेज 25 ॾींहं 20 ॾींहं, उहो पंहिंजी ज़रूरत मुताबिक़ जोड़ा खणे जेतिरा ॾींहं सम्झे थो। अहिड़े नमूने उते अगरि को पैकेज अहिड़ो आहे, आम तौर ते पैकेज उहे हूंदा आहिनि जंहिंमें खाधो शामिलु हूंदो आहे, सो इन करे तव्हांखे खाधे वारी का शइ खणण जी ज़रूरत न आहे, पर जे तव्हां खणो था त उते गरम करण जी बि सहूलियत हूंदी आहे, उहो शइ बि तव्हां खणी था सघो। इन खां अलावा पंहिंजूं कुझु ज़रूरी शयूं जीअं नह कटणी थी वई, जॾहिं तव्हां हालत एहराम में न आहियो तव्हांजा नह वॾा थी विया, कैंची थी वई, ज़ाहिरी ॻाल्हि आहे तव्हांखे एहराम जी को निकिरण खां पोइ अगरि तव्हांजा वार वॾा आहिनि, तव्हांखे वार कटणा आहिनि त कैंची तव्हांसां साण हुजे। ब्लेड थी विया, ब्लेड उहो या त ब्लेड जी सूरत में थी वियो या अहिड़ा रेज़र मिलंदा आहिनि जंहिंसां तव्हांजो मथो कूड़जी वञे सही तरीक़े सां। इन खां अलावा ॿियूं जेके ज़रूरी शयूं ॿुधायल आहिनि, जीअं चौंपल आहे त उहा तव्हांजो घटि में घटि 2 अदद हुजनि। अहिड़े नमूने तव्हांजो एहराम आहे त एहराम जा कम अज़ कम घटि में घटि 2 जेके आहिनि उहे जोड़ा हुजनि। ईअं थी थो सघे त हिकिड़ो एहराम तव्हां तौलिए वारो वठो ऐं हिकिड़ो जेको एहराम आहे उहो तव्हां लठे वारो काटन वारो वठी छॾियो। अहिड़े नमूने पंहिंजी ज़रूरत जूं जेके शयूं आहिनि जेके तव्हां रोज़मर्रा में इस्तेमालु कंदा हो उहो खणो, पर यादि रखो त हीउ हिकिड़ो सफ़र आहे, इन में नेठि तव्हांखे वापसि अचिणो आहे, त तव्हां ओतिरो ई सामान खणो जंहिंजो भार तव्हां बर्दाश्त करे सघो। इन जे करे हद खां वधीक करणु, अच्छा कॾहिं ईअं हूंदो आहे जो हाजी सगोरा उतां शॉपिंग कंदा, माण्हुनि लाइ तबरुक तौरु खजूर वठंदा, ज़मज़म शरीफ़ वठंदा, त छो त उतां बि तव्हांजो सामान ईंदो। ऐं इन सां गॾु तमामु घणो ख़्यालु रखिणो आहे एयरलाइन जो, छो त हर एयरलाइन जो जेको वज़न हूंदो आहे उहो मुक़ररु हूंदो आहे, मसलन 40 किलो, कंहिंजो 35 किलो। अच्छा अहिड़े तरीक़े ते जीअं स्कूली थेलो आहे जंहिंखे हैंड कैरी चइबो आहे त उहो 7 किलो हुजे जेको उहो तव्हां सां जहाज़ में ईंदो, त इन्हनि वज़ननि जो ख़्यालु करिणो आहे। अगरि तव्हांजो मुक़ररु वज़न खां वधीक सामान हूंदो त उते तव्हांखे पोइ पैसा भरणा पवंदा या उहो सामान कढणो पवंदो। सो हितां ई तव्हां पंहिंजी अहिड़ी तयारी कयो, तव्हांखे ॿुधायो वेंदो तव्हां जहाज़ में केतिरो वज़न खणी था सघो, उन मुताबिक़ अव्हां पंहिंजी तयारी कयो। सोशल मीडिया सिंधी दावती इस्लामी प्लेटफॉर्म्स के लाइक्स फॉलो शेयर कयो, सब्सक्राइब कयो।